नेकपा एमाले नायःलिसें प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं नेपाली कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवायात प्रधानमन्त्री दय्केत ल्हाःचिं तःपिं पार्टीया सांसदयात ल्हाःचिं लित कायेत निर्देशन बियादीगु दु। कांग्रेस सभापति देउवायात प्रधानमन्त्री दय्केत एमाले वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल पक्षया 26 म्ह सांसदं ल्हाःचिं तःगु खः। राष्ट्रपति ज्याकुथिं 26 म्हेसिनं ल्हाःचिं तःगु खःसां नं सर्वोच्च अदालतय् 23 म्हेसिनं जक ल्हाःचिं तःगु खः। मुँज्याय् नवानादिसें प्रधानमन्त्री ओलीं राष्ट्रपतियात तकं योजनाबद्ध हता जुयाच्वंगु खँ न्ह्यथनादिल। ओलीं एमाले न्वकू वामदेव गौतमयात तकं ध्याचू नकादीगु खः।